हे भगवान, ए साल तो धान पान म कुछू ठिकाना नइ हे। अतका दवई पानी छिड़कावत हंव, तभो ले कोन जनी का हो गे हे ते। धान मन ह कइसन दुरिहा दुरिहा म जागे हवय। अउ ये कचरा ह अपन खेत म अइसे का दवई छिड़कावत हे कि ओकर खेत ह घम घम ले जागे हवय। आज तो एला पूछ के रहूं कि अपन खेत म का डरवाथे। आई बन डालो ना गा। हाव, हाव। कइसे करथो तुमन हा? अच्छा छित भाई, पूरा खेत भर पड़ना चाहिए। हाँ। हाव, डालत हूँ दीदी। तहूँ बने छित भाई आय। हाव दीदी, डालत हूँ। अई कचरा। अई बोदरा, आ बहिनी आ। अई हाय, तोर खेत हा मार कइसन ले घम घम ले जागे हे या? कस रे नकटी, ते मोर खेत में हाय बोले बर आ हस रे? नजर लगावत हस मोर खेत खार ला। अई, तोर खेत म बने जागे हे, तेला बने जागे हे कहत हन दई। जा, हमर खेत ला जाके देख, मार कइसे चेंदका चेंदका परे हे तेला। अई, त तोर खेत ह चेंदका परे हे, तेला हम का करन रे? हम तो अपन खेत में खातू, दवाई, कचरा सब ला डरवावत हन। त हमू दवाई पानी सबो ल डरवावत हन या। फेर कोन जनी का हो गे दई, काकर नजर लग गे रोगही रोगहा मन के। तोरे नजर लगे होही रे बांचक नी तो। भाई, ये दवाई कंपनी वाला मन अतना दवाई बनाथे, फेर ये औरत जात मन के मुंह बंद करे बर काबर नी बनाए जी? कहूँ दवाई बनातिस ना, ते कचरा बोदरा के मुंह में छींच देतेंव। सही बोलत हस भाई। हाँ, भारी लड़थे भाई, भारी। ले बता, कइसे हस तेला? अई, का बतावं या, मोर ना जेठ घर जेठ बेटी के बिहाव लगे हे। अच्छा। अउ ए साल बने खेत ह होही, त धान पान ल बेच के वॉशिंग मशीन दुहूं कहिके वादा कर डरे हंव या। अई? अउ का बतावं, मोर तो खेत ह जम्मो चतका परे हे। अब कहाँ ले धान पानी होही, काला धान ल बेचहूं, काला वॉशिंग मशीन दुहूं? ए कचरा, ते बता ना, ते अपन खेत में ते काला छिड़कावत हस या? मैं ह बहिनी, पउर साल ले एक ठो नवा दवाई डरवात हंव। काला या? बतात हंव, रुक। हाव। ए दे, इही दवाई ला डरवात हंव बहिनी। रूटेज? अई, एकर तो नाम ला मैं सुने रहेंव, फेर कभू डारे नइ रहेन। अब छितवा के देखबे तोर खेत मा, अब्बड़ जादुई चमत्कार वाले दवाई हे। 1 एकड़ में एक पाकिट ला डरवाबे, तहन देख तोर फसल ला। अच्छा? हाँ। त महूं अपन खेत मा रूटेज छिड़काहूं, जावत हंव, अभीच लुहूं। अई बोदरा बहिनी, तोला लेके जरूरत नइ हे, मोर कर रखाय हवे, लेग जा, मोर डहन ले गिफ्ट। ए दे। ए दे। त आपो मन छत्तीसगढ़ के जम्मो किसान भाई बहिनी मन ला कहना चाहबो, त रामा क्रॉप साइंस के रूटेज आप मन भी अपन खेत में उपयोग करो। अउ भरपूर फसल के लाभ लव। अउ ज्यादा जानकारी बर ये नंबर में संपर्क कर सकथो। ओप्पा। अई कचरा, का करत हस या? अई बोदरा, आ बहिनी, आज तो बड़ खुश दिखत हस या। हव बहिनी, हाँ। ते दे रहेस ना रूटेज, उही ला हमर खेत म छीतेन ना, हाँ। ते साल हमर फसल ह एकदम बढ़िया होइस हे। मैं ह तोला बताए रहेंव नी, मोर जेठ बेटी के बिहाव लगे हे, त उही फसल ला बेच के वॉशिंग मशीन ले हन। अई, हाँ। चल बधाई हो बहिनी, बधाई हो या। हाँ, अउ उंहचे बिहाव म जाना हे। ए दे, तहूं ला निमंत्रण हे, तहूं संग म चलबे मोर। पक्का जहूं बहिनी, पक्का जहूं, दुनों झन जाबो। कब जाए बर हे? ए दे, परन दिन जाबो, तैयार रहिबे। ले। मैं आहूं लेगे बर। हाँ, हाँ, हाँ। ले जावत हंव त। ले पाँव परत हंव काकी। पाँव परत हंव। खुश रह बेटी, दू चार दिन रुक नइ जाते वो। घर डहन सरी बुता परे हे। ले अब बिहाव ह झर गे काकी, जावत हन। अउ आज जात रहिबो। ले ठीक हे भाई, बने देख दाख के जाहू। बने बने जाहू, ले अउ आहू। ले जावत हन। जावत हन, आय। टाटा। हव, ले टाटा। भारी मान गुन करिस ना हमर मन के। हाँ बहिनी, ले आ, बने बने बिहाव ह निपट गे। हाय, बड़ थकासी लाग गे। अउ कतेक दूर हे रेंगबो या? अभी तो बाँचे हे बहिनी रेंगे बर या। हाय, बड़ थकासी लग गे बहिनी, भूख के मारे घलोक परान निकल गे वो। यहू रोगहा लॉकडाउन में मोटर गाड़ी बंद हे। हव या, बड़ बेरा हो गे, भूख के मारे चक्कर घलो आवत हे। सुस्ता लेथन या। जय भगवान। हाय। हाय, बड़ थकासी लग गे दई। हे भगवान, गोड़ हाथ पिरा गे। जय भगवान। जय भगवान। ओए होए। आई, यहाँ दिया, केरा। आई, हव या। आई। बड़ भूख लागत बहिनी, अइसे करथन, खा लेथन। हाँ, महूँ बड़ भूख लागत बहिनी, चल केरा ल खा लेथन। एक काम करथन, दू ठन ला मैं खा लेथों, अउ एक ठन ला तैं खा ले। आई, हम देखे हन, त हम एक ठन ला काबर खाबो निया? हम दू ठन ला खाबो रे। आई, कइसे करथस तैं या? तैं देखेस त का होगे? हम उठा हन, त हम दू ठन ला खाबो। ओप्पा। तैं अइसनेच करथस, तेकरे सेती ना, मोला तोर संग कहूँ आ जाए नी भाई। दे रे केला ला रे, एक काम करथन, जे पहिली बोलही ना, ते एक केरा खाही, अउ जे नी बोलही ना, ते दू केरा खाही। हाँ, ठीक हे ना रे ता, हम तोर संग बोलबेच नी करन रे। रे तोर संग रे। देखथन कतका दे ले नी बोलस तेला। देखबो रे। चल ना रे, देखबे रे, नी बोलन रे हमू ह। जय भगवान। अरे, कचरा बोधरा। अरे, केरा। लगथे एमन झगरा होगे। केरा ला मैं खा लेथों। लगथे एमन ह केरच बर मुंह फुलोय। बने मौका हे, मैं खा लेथों। खाबे वो? ते खाबे वो? मी ही खा लेथों। ओप्पा। खाबे वो? ते खाबे वो? नइ खाव, झन खाव तुम, मी ही खा लेथों। ओप्पा। आह, मजा आ गे। कसम नहीं तो, अतका बेर के हमन बइठे हन, अउ तैं केरा कबर कबर खावत हस रे। हमन बइठे हन। बिहाव ला आने अतका भूख सारे, खड़ रे, बइठे हन, अपन केरा खड़ रे। अरे रुको, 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 मोला कार मारत हो? केरा ल देखे हो त खातेव नहीं वो? अरे त रोगहा नहीं तो, हम मन ह शर्त लगाए रहे, जे पहिली बोलही ते एक ठन केरा ल खाही, अउ जे नी बोलही ते दू ठन केरा ल खाही। अउ ते ह गबर गबर केरा ल खावत हस रे। रोगहा नहीं ते, तीन ठन केरा ल कइसे बांटते रे? त तीन ठन केरा रहिसे, त डेढ़ डेढ़ ठन नहीं बांटते वो? अड़ही औरत हो, मोला मारत हो। हाँ बहिनी, ये बने कहाथे यार। बने कहात रे, तहूँ ह अक्कल लगावस नहीं। हमर झगरा के चक्कर में दूसरा खाक निकल गे बहिनी। सब तोरे सेती ताय रे, हैं? अच्छा, ती त हमन दू ठन केरा ल खाबो कहिके लड़त रहेस रे। हाँ, हाँ, अउ तेहा रे, बड़ा शरत लगावत रहेस। नहीं बोलही ते एक ठन खाही, बोलही ते दू ठन खाही। सब्बो केरा ल खाक चल दिस। अब भूखे मर गेन ना हमन तोर सेती। निच्चट अड़ही हन या हमन, फोकट लड़त रथन। हाँ रे, हम ही मन अड़ही हन, उही अक्कल लागू लगातेन नहीं, डेढ़ डेढ़ ठन बांट के खा लेतेन। ले, चल अब भई गे। चल, जाबो। अब चल ना। अइसने नवा नवा मजेदार वीडियो देखे बर हमर चैनल ला लाइक अउ सब्सक्राइब जरूर करहू। अउ हाँ, घंटी के बटन ला जरूर दबाहू। जय जोहार। छालीवुड फिल्मों की सुप्रसिद्ध अभिनेत्री उर्वशी साहू की रंगारंग प्रस्तुति, फिल्म I love you की सुपरहिट जोड़ी कचरा बोदरा के साथ छत्तीसगढ़ की लोक गीतों नृत्यों की रंगझाझर प्रस्तुति, लोक कला मंच मया के संदेश, रायपुर नाका, दुर्ग, छत्तीसगढ़।